आए। हाँ माँ। वा अशोक की बहू न्यू बोली, आजा, मेरा सीधा देख ले। ये बेबे, इसा सुथरा सूट आ रहा। या तो ये फेर लागी। साहब की सासू का। अच्छा माँ। के मरू की सासू के कोई फर्क नहीं, क्यों? ऊ भी वे तो गेल्या काम करन भी इसी लागे दुरानी जेठानी है। हाँ। फिर उसकी माँ भी उसे जिसा सूट दे दे सै। ना सही है, जमा बढ़िया है, दोनों अपना सासू बहू पहर लेवे एक सा, हैं? पर तेरा तो के बेरा, इब के न भी न्यू है, कह दे, या आट लाग री सै, सीधा तो ना आवे। ना माँ। कदे तेरा ताऊ मर जा सै, कदे तेरा मामा मर जा सै, वे आट तेरे सीधा की लाग जा सै। माँ, तू न्यू बता, मरणा जीणा के अपने हाथ में है? ये तो भगवान जो चाहे वो है। ना, देख लिए जीजी, मन तो लागता ना तेरा इब के ने भी आ जाएगा। ना आवेगा माँ। के मैं न्यू आ जाएगा, ए बेबे, ना आ जा। ते मरो पड़ोसी पर सीधे की तेरे की टाल। ना माँ, उनके भी मजबूरी हो जा है ना, तो मेरा भाई के देख राजी कोन्या। और के थारा ब्योंत कोन्या? न्यू सोची थी, सुथरा घर बार मिल गया, ठाडी असनाई मिल गई। ले जीजी, तेरे इतना समाने पड़ेंगे, पर सीधा तो कोई आना ना, खंदान का मना टाइम ना, वे आड़े तो समाने पड़ेंगे। ए माँ, आवेगा सीधा, इब के ना भगवान ने सुथरी सुन रखी, कोई आट ना, हर माँ आट तै के रा किसके लाग जा, हैं? अर ब्योंत माँ बढ़िया है, तू न्यू बता, दे जाएगा, और मैं फोन करके बूझ लूंगी, कै दिन में आओगा? दिन तू न्यू बता, दिन कै रह रे सै? ए माँ, दिन के दिन भी माणस आवे हैं। मेरे भाई ने इसा टाइम लागे, किते नौकरी, किते खेती, किते किमे। माँ, टाइम पे वो आ जाएगा, टाइम ना उकना चाहिए। हाँ, हाँ, सारे टाइम में पावे है ना, जा तो टाइम ना उकते। अर माँ, अपने जैसा तेरा सूट मंगा दूंगी, तू घबरा मत ना, दूसरे की बात अपने घर में ना कह लिया के। मन्ने जरूरत कोन्या, मैं के सूट पहरू सूं, तेरा ही न्यू सगे बे दुनिया के आवा है, तन्ने भी न्यू आंती होगी, आए मेरा सीधा आना चाहिए। माँ, आवे, जरूरत है। आवे ते जब माँ मन्ने न्यू बेरा के भाई मजबूरी का कोई मोल नहीं होता, और माँ तू सूट ना पहरते अपनी माँ का कुर्ता मंगा दूंगी, हैं? चोखा जीजी, तन्ने बाट सै ते के बेरा आए जावे। ना माँ, आवेगा, और मैं है ना अपने भाई ते फोन पे बूझ लूंगी, अक भाई कै एक दिन में आवेगा, ठीक सै? कै एक दिन में के, परसों हुआ सै? हाँ जी माँ, काल आज आ जाएगा, तू शांति राख थोड़ी सी। ले मैं चाय बना ल्याऊं तेरे ताईं, इतनी गरम ना होया कर माँ। ले भरोटे भराटे तो अंते कोनी, इन्ने काढ़ के ने टेक दियो आड़े। पड़े पड़े टूटेंगे तो। आड़े लोग तोड़ेंगे ना। ये तो लिकड़ता है कोनी, देखो सूता फंस रहा है। हाँ, लिकड़ तो गया। ओहो, फोन आ गया, किसका आ गया? हेलो। हेलो। हाँ, राम राम बेबे। राम राम भाई प्रवीण, ठीक सो ना तुम? हाँ, ठीक ठाक बेबे, अपनी सुना। हाँ, मैं भी ठीक सूं। अरे, दिवाली का सीधा ल्याओगा कि ना ल्यावे भाई? आऊंगा बेबे। हाँ, आ जाइए भाई। ना। मेरी सासू आई, सासू न्यू कहे, अक भैया आई बरिया, के मन के में हो जा सै, के बे काका मर जा, के बे ताऊ मर जा। मका घर में आवेगा। ना, जाऊंगा बे। हाँ, मका के वो है, अर भाई, बढ़िया मेरी सासू का ल्याइए, कुर्ता ल्याइए रे, तो मेरा तू है ना, तो आला ल्या दिए, पर उसका कुर्ता बढ़िया ल्याइए भाई। ना, दोनों के बढ़िया ल्याऊंगा बे। तेरा ना भाई, आके ने वा बात साफ तक कहती कोने, उस जाए जा सै, फलाने की का है ना सीधा आया। बहू का भी उसाए, सासू का भी उसाए, तकड़ी का आया, मकड़ी का आया, मका माँ, अलाचारी का कोई मोल नहीं होता। अर मका दे जाएगा, इब तो मका दो दिन रह रहे हैं, बोला ना, परसों ये तो है। आऊं को चौदह से मारे जानती होगी। हाँ भाई, बस सीधा दे जाए, इबके तो भगवान ने सुथरी सुन रखी है, ये तो न्यू सोचे हैं अक भाई जान के ना देना ताई, न्यू के बेरा ये साची ये कहे हैं। हाँ। के करूं ना भाई, भाई, आऊंगा बे। नहीं होता। ना आ जा भाई, ठीक सै ना? हाँ, आज जाऊंगा बे। ठीक सै भाई, सुथरी तरियां आइए रे। ठीक सै बे। ठीक सै भाई, राम राम। राम राम बेबे। ले, इन्हें तो पाछे से देखेंगे। ले, फिर उसको सीधा दे आऊं इस नाड़े धर दूं, कड़े ठाए हंडूं। ले, चल लें घरा, जाके न्यू कढ़वा के सूट साट अर ल्या दिया हूँ सीधा साधा। ए, तू भी फोन पे फोन करण लाग रही है, कितनी हाण होगी? ए, हो ली त्यार, त्यार के न्यू होया जा सै बेबे, हैं? और दिनां तै लिपस्टिक बिंदी ल्याए होगे त्यार, और किते शादी फंक्शन में जाणा हो, सत्र शटरम पटरम बेरा नी के ना के लाणा पड़े सै। और चालूंगी बस इब, 10 एक मिनट में लिकड़ ल्यूंगी मैं। हाँ, प्रोग्राम शुरू होण रै, मन्नै बेरा, आ ल्यूंगी, इतणे तो मैं पागल। अर सुण, तेरे ती के ल्याऊं? बेबे, ओड़ै न्यारा दिखणा चाहिए, कह ना मीनाक्षी ल्याई सै। अच्छा, अपणे जिसी साड़ी ल्याऊं? ठीक है, साड़ी ल्याऊंगी। अर ना जो मेरा जी के करेगा, जो तू कहेगी वो ल्याऊंगी। मेरा जी तो के बेरा क्या न क्या न करेगा, मैं तो के बेरा के के चीज ठा ल्याऊंगी। धर दे फोन नै, सारी हाण फोन पे लागी रहेगी। आप बावले सो के, मैं फोन पे बात करण लाग रहा, बीच में बोलण लाग रहे हो, कोई बात हुई? चल ठीक है प्रीति, मैं निकलूं तो है। हाँ, तेरे जीजू आगे। हाँ, रोटी राटी दे के आऊं सूं मैं। ठीक है, जीजू के करेंगे उड़ै, मैं आ जाऊंगी। जीजू तन्नै बेरा मिनट मिनट में लिकड़ ले, लिकड़ ले, लिकड़ ले। हाँ, उड़ै आपणे मस्ती करण नी देवे, अटेंड कुछ करण नी दे, अपणे घरां रहण दे, मैं आ जाऊंगी। बटेऊ नै लेकर नी हांड्या करते सारी जगह, आपां खूब खावें पीवेंगे। ठीक है तो। ओड्डे आके देख ले, ओड्डे फोन के चपटी रहे, माल की माखी डाला। न्यू बताओ, आप धोरे किसे का फोन आवे सै, हैं? मेरे धोरे तो आवेगा, मैं प्यार प्रेम राखूं सबकी गेल्या, ठीक है ना? राखूं सूं, है ना? मन्ने कह रहा सींग फंसाए राखो, आपके धोरे तो किसे का फोन ना आता, मेरे तो ना एक मिनट नहीं होता, फोन पे फोन और फोन पे फोन आए जाए, भी 50 फोन आ लिए। कड़े संगर रही तू, इसी शेर वाला चमकण लाग रही, कित जा है? मैं, वो प्रीति नहीं है? हाँ। उस धोरे जाऊं, पार्टी कर रही है वा। क्या की पार्टी है आज उनके? उसके छोरे का जन्मदिन सै। ओ तेरी का, जन्मदिन पे भी पार्टी करण लाग गई। उसका बेरा इतना ठाडा भी होता है, जन्मदिन पे ना इतने बड्डे बड्डे सिंगरां नै बुला रही है वा। अच्छा, तू ठीक है, तू न्यू करे चली जाइए, तू एक काम करे। हाँ। जा पहले ना, रोटी तो लिया दिए कोई ना, तू एक वो कर दे, एक सूट काढ दे बढ़िया, हाँ, और एक पैंट बुशर्ट काढ दे। सूट काढ दे, पैंट बुशर्ट काढ दे, आप सूट का क्या करोगे? वो रेखा फोन आया था, वो एक उड़ै जाऊंगा मैं सीधा देण, परसों की तो दिवाली सै। हाय भगवान, जब मैं न्यू सोचूं आज ये दीदे उथल पुथल क्यूकर हो रहे सैं, उन्हें कर दिया फोन, उससे भी डट्या नहीं जाता, ये मिठाई खाए बिना, हैं, एक सूट बिना डट्या नहीं जाता, उस पे फट देना फोन कर दिया, हैं? साल में चार सीधे आवे हैं, वे तो ढंग तै दे लिया करे, उन पे तू रोना पड़ जा तेरा। फिर चार सीधे आवे ने न्यू नहीं दिखता, मेरी माँ बीमार थी, 2 महीने हो नहीं लिए हैं, आईसीयू में एडमिट थी जब वा, हैं, ये बेचारी थोड़े दिन पहले तो घर आई है। बीमार थी, मरी तो नहीं, जीवन है। अपनी भाण बाबत मार दे मेरी माँ ने, ठीक सै ना? मेरी माँ के ऊपर आपने बात क्यूकर कह दी? खड़े नाश कर दूंगी आज पाछे आप बात कह दी तो। मेरी माँ के बारे में ये लफ्ज आज पाछे मैं सुनूंगी नहीं, और वो भी अपनी भाण के ऊपर। क्यों, एक बात बता, तू आप कती न्यू चम चम, चम चम, चम चम हो रही कती, वो एक सूट उसका बढ़िया ले देगी, क्या आग लाग जाएगी तेरे? ओ, चम चम। फिर? इब तेरी माँ बीमार नहीं हो रही, इब तू ये पहर रही। अच्छा, और उड़ै मैं पाटे टूटे पहर का चली जाऊं, क्या कहेगी दुनिया? हैं? तेरे लिए पार्टी जरूरी है, सीधा जरूरी नहीं उसका, है? सीधा क्या जरूरी है? उड़ै तो मिठाई शिठाई ले लेगी। मिठाई शिठाई ले लेगी। उधर सूटां की कमी है के? 1.5-2 साल हो गए, वो सीधा जाए। आई बार के तेरे ये चोचले। फिर मैं क्या करूँ? ये त्योहार धोरे को चले आ जा, को मर जा तो मैं क्या करूँ? बताओ, मैं मेरी गलती से। हाँ, मैं मारूंगी तो, मैं उनका गूठा दे के आऊँ अगले आके। हाँ। है ना? इब तो सुख शांति से, इब भी ना जाण देती तू। के सुख शांति से बताओ? मेरी माँ पे ढंग से ठीक ना हुई है, जब सही चलण फिरण लाग जाएगी ना, सही हट्टी कट्टी हो जाएगी खा पी के, जब अपना अगला देख लियो, सीधा अगला दिया ही। फिर तेरी माँ ने आंगली पकड़ के चलाऊं मैं, तो अब चल लेगी वा। अच्छा। अच्छा। आप चलाओगे आंगली पकड़ के? मेरी माँ के बाबत इतने मत रोया करो आप, ठीक सै ना? तू मेरी भाण बाबत रोण लाग रही रे। अच्छा, मैं कह तू रो पड़ी, मैंने न्यू कही अगला सीधा दे आइयो। हाँ, अगला, तू पिछली बार भी न्यू कह थी, अगला सीधा दे आइयो। फिर मन्ने कह रहा था अगले सीधे पे यो हो जाएगा, मन्ने के बेरा था। कुछ ना, तू जा काढ दे। आप है ना उल्टी बात मत करा रो, जाते ना मेरा दिमाग खराब मत करो। मैं नहीं काढूं, नहीं दे के आणा सीधा उसका। ठीक सै। अगर सीधा दिया है ना, या तो वा रहूंगी या मैं रहूंगी, तोड़ है कती, बता दिया मन्ने। ठीक है, तू जा। जावेंगे और मैं डटूंगी। हाँ, तू अपने शौक पूरे कर, ठीक है? चल ना सुनता हो घर में। ताला मूंद के जाऊंगी संदूक का, के मेरा पाछे तै आप सूट ले जाओ, भरोसा ना है। ना, ठीक है, फिर देखो क्यूकर दे के आओगे। दो मूंद जाइए, कदे एक रह जाए। हाँ, मूंद के जाऊंगी। हाँ, ठीक है, कर ले अपना काम। बेबे के प्यार में पागल हो रहे हो, रेखा ने शर्म नहीं आती कती भी। अगर इसकी माँ बीमार थी, अड्डे ने फोन कर दिया के मिठाई उनका कोन्या, सूट उनका कोन्या, हद माच रही है। मन्ने के लेणा देणा, देख ना आवे ने बेरा चाल गया, पूरे तरारे में हो रही है, तोड़ कर देगी या कितना जावे। अरे मैं भी वार होण लाग रही है, मैं भी पार्टी शार्टी में चली जाऊं। बाबू। हाँ बेटा। के करे से? ए, कितने खुंडे फरसे हो रे, हैं? क्यूकर काटा तू इस? ला दूं हूँ, फिर हो जा है। न्यू कहूँ था। हाँ। लेके मैं पीसे हो तो ल्या दे दे। कित जा से तू? रेखा के जाता, दुआलिया सीधा दे आऊंगा। अच्छा। हाँ। और आया था उसका फोन। कै एक बाज जाएगी बेटा? दे दे के मैं थोड़े बहुत सै मेरे धोरे, फिर सूट साट भी ले जाणा है, और उसकी सासू का कुर्ता कहवै थी, वाली कुर्ता ले आइए। कुर्ता सूट तो घर पे ले जाए। कित तै लेके जा, बात नाटगी। देख, खरी बुढ़िया, न्यू आड़े के कहा करे, बता। आड़े याद आ तेरी माँ। हैं, वा जिंदी होती ते अपने आप पे दे दे सबने। के करे बाबू? और बाप मन्ने तो इसके कदे बड़का है, कदे भाई भी ना अंतर देख्या। ना कड़े लिया, हल्ती तो है नहीं है। हाँ, ले बेटा, ले जा। ठीक है, मैं बल्कि तू तो जान और नाटे थी, बोली कोई जरूरत ना है जान की। अच्छा, के मैं घणे ले रहा बाबू? अरे पेंशन ले आया कढ़वा के। अच्छा। ले, 2000 में बाज जाएगी। बाज जाएगी, मैं 1500 2000 मेरे धोरे पड़े से। ठीक सर। कि मैं सूट ले आऊँ, मिठाई मिठाई ले जाऊँ। ओके। मैं छोरी राजी हो जाएगी। ना, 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 जाना भी चाहिए अपनी बाहणा के। हाँ, वो तो है। हाँ। ये बरस दिन में दो चार तो सवा तो आ रहा हूँ, जो बहना ज्यादा फिर फायदा बाहर में भाई दिखे हैं। और हैं? ये माँ तो दिखती नहीं, माँ होती तो वाल दुख सुख की पूछ ले, बा मन्ने पूछे, कौन पूछेगा? ना, ठीक से बेटा, जा, हाँ। होया। अर जा, उनको उसा गज जिकरा ना करिए, एक मैं जा रहा हूँ। ना, मैं के कहना करूँगा जिकरा। मैं पाछे तो जाऊँ उसते। ठीक से। वा जा रही अपनी सहेली सुहेली का, किते पार्टी पुर्टी में गई से वा। ठीक से। हाँ, ठीक है बाबू, जाऊँ, हैं? ठीक है। इसे इसे बालक आ जाए ना, बस घर का उठ मटीला होता चला जा। इसे किसे का ना होगा। मेरा भी बडंगड़ी का सीधा आ गया, खागी गचड़ गचड़ डब्बे ने लपना। सब क्या का ताला ला दिया लात कने। यूं सोचा चौधर मेरी, अर को ताई ना बूझता नहीं। मैं क्यों चौधर दूं? जीऊंगी तने ताला बंद रखूंगी। मौसी राम राम। अरे राम राम भाई, राम राम। ठीक से? हाँ, ये सुन बात होगी क्या मैं? और ठीक सो मौसी? अरे ठीक सा बेटा, तम भी ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक मौसी, अपनी सुनाओ। हम भी ठीक सा बेटा। हाँ, अरे। हाँ मौसी। घणिए बाट दिखा के आया बेटा। ए मौसी, बस टाइम में ऐसा ना लागता, इब्बी भी बस भाजता भाजता ऐसा आया हूँ। चलो बेटा, टाइम पे आ गया, हाँ। यही बड़ी बात से। मेरे तो न्यू हो रही थी कि मैं आंट लाग रही होगी। आंट लाग जा मौसी, के करे, मजबूरी हो जा है। हूँ तो तम टाल ना करो। हाँ। हाँ बेटा। हाँ मौसी। इन तो तू न्यू दे दे तेरी बेबे ना, ए रेखा। तड़ा मन्ना धरा बेटा, धर दे दे न्यू ना। या आगी। तेरा भाई आ रहा। नमस्ते बे। नमस्ते भाई, ठीक से? हाँ, ठीक ठाक बे। सब बढ़िया। सब बढ़िया। अच्छा भाई। हाँ। ले पानी ले आ तो भाई। ले आ। अरे। हाँ मौसी। इकी भाभी ने लिया आवे। ए मौसी, बस न्यू घरा फिर न्यू काम कुम में लागी रहे वा। घरा डांगरा का तेरा बाबू करे। फिर भी मौसी। खेत का तेरा बाबू करे। वा के छन बंद है तेरे पाछे ते। दे तेरे बेटे की पैंट बुशर्ट के बढ़िया। ये बेटी बढ़िया सही के अंत। ये माँ, देख तेरा कुर्ता सिमा के ले रहा है। ए, मेरे समझेटे की जिंदगी दो परमात्मा। वाह रे मेरे बेटा। देख मेरा सूट के सुथरा ले रहा मेरा भाई, देख। ए बेबे। है ना? हाँ, ए। महंगा इसे तो जूट का लागे है। हाँ, महंगा है माँ। 400 ऊपर है। हाँ, ये माँ जाडे नहीं आते। न्यू सोचा कि बेबे जड़ाई मरेगी, तड़के 16 आने की बात काम कर लेगी। धर दे बेटी, धर दे। ठीक सै। बरसा राम जी। ले बेबे। ले भाई। आजा भाई। ले आ ताली ले। थोड़ा दूध काढ़ के चाय बना दे। ना मौसी, चा चू ना पींता, ये पाणी पी लिया बस, तू बड़ा खड़ा खड़ा सा आया, उन तक आज जा सा बड़ा। बावला सै, चाय पिए। ना मौसी, बस कोन्या। ए, फिर बना दूध कर दे। मौसी देख, तू घणा तकाजे में हूँ मैं, बस पाणी पी लिया, चालूं भाई मैं। ए बेटा, चा पाणी ते पी आए करें, लेकिन रोटी खा के जाइए। ना, ना, खा पी के ना चाल्या था मौसी, तकाजे में। ले बेटा, वा तेरी मर्जी सै। चल आऊं हूँ। ठीक सै मौसी, अब हाँ, बोल ले बेटा। के बेरा क्यूकर आ गया? देख, एक मिनट डट कर राजी नी अपनी बाण धोरै। अरे, या तो बुला लेगी भीतरे, अर ना तो भीतर भी ना बड़ै, इब यो पकड़ा के तीथड़े अर भाज्जै। ये तो आदर सै इनके पीहर में का। भाई, मन्ने ले चाल आड़े तै, मन्ने ना आड़े क्याहे का भी साजा दे, सब क्याहे का ताला राखे रे। घी का, दूध का, पाणी भी कती न्यू माप माप के पीणा पड़े। भाई, मैं बहुत दुखी, भाई, मन्ने ले चाल। तो बेबे, तू समझाती क्यों ना नी सासू ने? एक बात बता, इब खाओ पीओ ना गे तो कितना कमाओ धमाओगे? अरे डांगरां का ना तड़के 4 बजे उठ के लागू और मन्ने 10 बज जा है। पर भाई, मेरा आड़े बसेबा कोन्या, मन्ने ले चाल भाई आड़े। बेबे बताऊं, ले तो चालूं, तन्ने बेरा सै, वा तेरी भाभी कितनी भूंडी कली आ रही है। ठीक है, ई बेरा है, ई भी लड़के ने पाछे तो आया हूँ मैं, वा तो सूट देण ने भी नाटगी। अच्छा। न्यू बोली, कोई जरूरत ना जाण की, ई पूछे पाछे तो लड़के ने, पाछे रोहतक ते लेके आया हूँ सारा सामान भी। अरे पाछे तो आई, वो जाके फिर कलेश करेगी जब ना, मैं जब तकाजे मारे हूँ, मैं इतने वो करेगी, इतना तो मैं पहुंच लूंगा। ना, ठीक सै तो भाई, ठीक है। के न्यू राजी ना तो बेबे, हम के, एक बात बता, हम के राजी कोने तने बुला के, हम भी सोचा मेरी बाण म्हारे घर आवे, म्हारे धोरे को दिन डटे। ना, ठीक सै भाई, उड़े तो वा भाभी अर आड़े मेरी सासू, दोनों बाण भाइया के न्यू नी बेरा कोसी घड़ी में फूटे थे। के करे बेबे, अपनी किस्मत सै। के करे भाई, ठीक सै भाई, तू जा, मैं के न्यू सोचूं थारा उजड़े भाई, मैं तो दिन काढ़ रही हूँ अपने और काढ़ लूंगी, मैं तो आदत पड़ रही हूँ, पर तू अपना मत उजाड़े। ठीक सै ना? ना, मानता जानता रहूंगा, ठीक सै ना? ना भाई, उसके ऊपर तो होके वो मत आइए कती ना, फिर भी माना आगे पाछे तो आ जाएगा, कोई दिक्कत ना है। अरे उसका शर्म कोन्या, 1 मिनट में गाम ना जोड़ देगी वा, शर्म होते कहानी है ना हुए। के करे बेबे जी? ये जिसे चाल रहा, चलाना पड़ेगा, घर बसाना बेबे। भले घरां की कोन्या आई भाई, ना तै न्यू सोचा करे, सासू कोन्या, सासू की ठोड़, माँ की ठोड़ भी होवे और भाभी की भी ठोड़ होवे, वो तो कोसी ए भी ना निभाती। के करे ना भाई, ठीक सै, वा तू जा। सोचे थी, के घर तेरे सीधे ना ते रेखा का भी ना जाना चाहिए, उसकी तो या सोच सै। भाई, वा न्यू सोचे है, जिसे मन्ने पाछे देखी, उसे वा आगे करण लाग रही है। हाँ। उसके आते हो तो वा खुद ना समझा कि भाई मेरे आवे तो अगली के भी जाने चाहिए। सही बात सै। वा तो भाई कती अपने जैसा करके मानेगी। के करे बेबे? बस भाई, घणा दुख ना मानना, और मेरी ओड़ तो चिंता कती मत करिए प्रवीण। ठीक सै ना? हाँ, मैं ठीक सूं और काढ़ लूंगी अपने दिन। ठीक सै बे। ठीक सै भाई, आराम तै जाइए प्रवीण, ठीक सै ना? ठीक है बे। ठीक सै भाई, चल। चालूं तो मौसी है। ले माँ ताली, मेरे भाई ने दूध ना पिया। ठीक सै बेटी, तगाजा है। हाँ, तगाजा है। चालूं मौसी फिर। चल तो बेटा, और के, संभाल काम। हाँ। बहू तै डरे सै के? ना, बहू तै क्या डरना था? मखा तगाजा घणा ही मान जा सै। बाहर भीतर का भी, ड्यूटी का भी कई काम हो जाए। हाँ, बात तो सही बेटा, एक के जी न तरासे रह सै। हाँ। ले मौसी। इतने नहीं भाई। के हो गया मौसी? कई बार हो गए थे, कई बार ना आन पाया, कोई बात ना। सारी उधार तारेगा। कोई बात ना। पाछा आया कोन्या, तो सारी भी हो जाएंगी। हाँ। अरे वाह, बात सै भाई का टाइम के उल्टा आया करे, पर तेरी माँ ने बड़ाई सै लाग रहा सै बेटा, ते 100 और दे दे, मैं के नाटू सूं। ना मौसी, सही बात। मन सै मेरा तो लेण का हक सै बेटा। ना, ना, सही बात है। देखे, तेरा बाबू ठीक सै? हाँ, सेवा पाणी करियो बीरा की। ना, सही हो रही है मौसी। हाँ, वाह बात सै, बड्डे आदमी की सेवा करोगे तो पाओगे मेवा। अर जो बड्डे की नहीं मानता अर जात मात गिरा तो वो खुद पड़े है, बड्डा नहीं पड़ता। भगवान का पुकार है बड्डे की। म्हारे तो आगे पाछे वो है मसी, माँ ना और ना, वो है माँ, वो है बाबू, सब माँ तो बेटा तेरी गई आई हुई, पर बाबू की सेवा करिए बेटा, बुला ए लिए। बेबे, दो चार दिन चाल माँ, मैं नाटगी, मखा ना भाई, मेरी तो भैंस ब्यावेगी, हंगा कर रहा सब बता। मसी खंदा दे दो चार दिन। अरे, न्यू करिए तू, दिवाली पाछे ले जाइए, ये त्योहार ना तो अपने घरां ए रह्या करें। ए भाई, टाइम लागेगा ना, मैं अपने आप आ जाऊंगी, तू घणी चिंता ना ठाया करे। ना बेबे, ठीक सै। क्यां का दुख सै तेरी बेबे नै? ना, दुख तो अरे, एक सै, भरया घर सै, किम्मे खा, किम्मे पीवे, किम्मे ओढ़े पहरे, क्यां का दुख सै ना, एक ही सोच ना करिए बेटा। बेरा मन्ने कितना चख चख के खुआवे सै इन्हें। सही कह। अरे, जो बचावांगे, इसे का काम आओगा, मैं के छाती पे धर के ले जाऊंगी? ना, सही बात। कोई बड्डा ले गया हो मेरे तै पहला तो बता दे। ना, किसे नै ना ले जाणा, मसी सबके माड़े रहणा सै। हाँ, ठीक सै तो बेटा, राम राम। हाँ, चल बेटा। बैग तो ले जा प्रवीण। आए, तू आवे तो तू ले आइए। ठीक सै भाई, मैं ले आऊंगी। हाँ। ना, ठीक सै, मैं आऊंगी, मैं ले आऊंगी भाई। ठीक है तो बेबे। ठीक सै भाई। ठीक है तो मसी है। ठीक सै बेटा, ठीक सै। अच्छा, ठीक है बेबे। ठीक सै भाई, आराम तै जाइए। अच्छा। आ माँ, इब तो तू राजी है ना? देख के बढ़िया तेरा कुर्ता आ गया, मेरा सूट आ गया है। हाँ, ठीक सै, ठीक सै, घणी ना फोरे। इब आ गया, फिर के बेरा, कै साल में फेर आओगा। माँ, इसी क्यों बात करे है? कदे न्यू भी आण के ना बुझा बेबे, मरा सक जीवस है। अरे भलाई लेवे तो हरसोई। आई घाल दे मसी। माँ, वो तो भीतर जद लावे था, मैं नाट गई थी। मैं कहा, भाई, मेरी भैंस ब्यात आ रही है, मेरे बिना कौन संभालेगा? माँ, तू न्यू बता। क्यों? मन्ने धार ना आंती, मैं गेर ना लूंगी। हाँ माँ, तो तू न्यू कहेगी, अक गोडे दुखे हैं, अर तन्ने न्यू बेरा भैंस ब्याए पाछे तो कितना आवटी कितना के मैं कितना काम। ठीक सै, ठीक सै, दिवाली पाछे चली जाई महीना 20 दिन। ठीक सै भाई। मन्ने भी सांस आवे को दिन। अरे बातां नै माँ मेरे पाछे जा नहीं ली सै। ओहो, पार्टी तो पार्टी दे राखी थी प्रीति नै, खूब सुथरा खाणा बणा राख्या था, खा पी के मैं तो रेडी होगी, तो सन नै मैं कुछ खाती नहीं। ए बेटी। हाँ बाबू। कड़े जा रही थी? बाबू, मैं तो जित जा रही थी, जा रही थी, पेंशन बट्टे थी, पेंशन लिया है के? लिया है पेंशन। अच्छा, तो दे दे ता। क्या ही दे दूं? पेंशन दे दे अपनी बाबू। क्यों? क्या थी? मन्ने तो खाद बीज आले के दे दिए। अच्छा। और कुछ परचून की दुकान की उधार हुई थी, वो दे दी। वो तेरा बेटा भी उधार तार दे, तू भी उधार तार दे, थारी उधार पूरी होगी कि ना होगी? एक बार दे दिए इसे। वो भी कुछ तो पूछूं, रुपये दे दे, तनख्वाह दे दे, फलाने की दे दी, ढकड़े की दे दी। और बाबू तेरे तो पूछ जब भी, मेरे हाथ में रुपये रहण दोगे कि ना रहण दोगे? इस घर की चौधर मेरे हाथ में होणी चाहिए, इस घर की लुगाई मैं सूं। और जो घर की ना लुगाई ना उसके हाथ में होणी चाहिए। मेरी सासू होती, सासू के हाथ में होती, मैं हूँ, मेरे हाथ में होणी चाहिए। मेरे हाथ में कुछ नहीं, मैं बड़सर हूँ, काम का तर्रा बन जाऊँ। बाबू, तन्ने दो टाइम की रोटी चाहिए, वे तन्ने मिलण लाग रही सै। मन्ने इसी रोटी की जरूरत ना थी। अच्छा, रोटी की जरूरत कोन्या? हाँ। हाँ, रोटी भी ना बजा लेगा? हाँ, बजा लूंगा। जब टाइम आगा ना रोटी का, जब बता दूंगी। बता दिए। हाँ। रोटी तेरे हाथ में ना है, मेरे हाथ में है रोटी। अच्छा, रोटी मेरे हाथ में पाऊं तब मैं तड़के सांझ सारी। हाँ, पहुंचती होगी। फिर किसके हाथ में हुई वा? तू ना देगी तो मैं बाहर खा लूंगा। हाँ, वे भी पीसे कितना होंगे, इतने सारे रुपया की उधार तार दी। अरे वे जब होटल हाटल में खाओगे, उड़े रुपये कौन देने? कि होटल वाले फ्री में खवाने लग गए। पछताओगी तू। अच्छा। दोनों बीर मर्द पछताओगे। अच्छा। हाँ। क्या पछताओगे? खा पूरा होटल में। और गौशाला में कर दूंगा सारी जमीन, और यो घर भी। अच्छा। और गुट मार के ले लेंगे गौशाला वाले। अच्छा, हाँ, गुट मार के ले लेंगे। नोटिस है। बस, सारे दिन घर खाली करो। बस बाबू, रहण दे, ये बात कहण कहण की सै, करती आणा हंगा लग गया करे। दुनिया के गाल बकेगी, अक देख, गौशाला में लिखवाया, छोरा था घर में, बहू थी। जो मैंने बात पूछी, की जा रही थी, उसका जवाब दिया नहीं तने। मेरे ती बाबू, मैंने भी न्यू कह दी पेंशन, तने बाबू पेंशन नहीं दी, मैं भी जवाब ना देती जा। पेंशन देवेगा तो जवाब दूंगी ना, मैं नहीं दिया करती। आंडा है। हाँ, आंडा है। धक्के खाती। धक्के के खाती, पार्टी में गई थी। पार्टी? थमने किधर अपनी अपने घर के खाने में ना कोई बढ़िया नहीं है। थमने कदे पार्टी शार्टी देखी, तमने कोई बुलाता ही नहीं। हमने कड़े ना तेरे बेटे ने कोई बुलाता, ना तन्ने बुलाता। हमने अपना खेत और घर। हाँ, बस यो ही दिखा से। बस। हाँ। क्या मंडी? हाँ, बस यो ही दिखेगा तमने तो। मेरे तो बाहर पार्टी शार्टी चाले है, मेरी सहेली बुलाए जावे, खूब खर्चा करें। हाँ। ये चला लिए ठोसा मर्रा। और मैं पेंशन तो लेकर आऊंगी। हाँ, हमारा ठोसा चला लिए, ठीक से बाबू, ठीक से। बाबू तो ना बस दिमाग खराब करे जा, इतना बोले, इतना बोले, बहुत घणा। और फिर इनको बहू बोल ले, सामान ही क्यूकर पड़या है? टूम? इसमें तो टूम धरी थी मन्ने। रुपये, रुपये धरे थे इसमें। हाँ ये। यो भी खाली। हाय, हाय, हाय। कित गया सारा सामान? कित गया? बाबू! गेट, यो गेट खुल्या। चोरी होगी। हाँ। चोरी होगी। न्यू बेरा होता होवेगी तो आज मैं क्यों जाऊँ? हाय, मन्ने टूम, मेरी तो इतनी टूम थी, सारी गई। थोड़े थोड़े रुपये करके जमा करा के थे, वे भी गए। हाय, मैं तो कति लुट गई। हे राम, यो के हो गया? हाय, कदे आ मेरी करणी की तो सजा ना मिल गई से मन्ने। मन्ने लेण देण बस सदा कलेश तारे से, अपने अपने बारे में सोचा बस, मैं बनू, मैं ठणू, मैं पहरू ओढ़ू, अपनी ननंद के बारे में कदे नहीं सोचा मन्ने। कदे मन्ने वाए सजा मिल गई हो बेबे। देख, तड़के कहवे था परवीन सीधा आ गया और मैं पट देने नाट गई। अर ना, 5000 की साड़ी अपनी सहेली ती लेगी, मिनट भी ना लाई मन्ने। और 2.5-3 हजार रुपए के ऊपर रोती रहेगी, ना जाना, ना जाना, देख के हो गया। फोन करके कहूंगी, सीधा दिया हो, सीधा दिया हो, जो हो गया सो हो गया। बाबू। क्या हो गया बेटी? बाबू, चोरी होगी अपने घर में। चोरी होगी? हाँ, सारा सामान ले गए, मेरी सारी टूम, रुपये, कुछ नहीं छोड़ा बाबू। और पार्टियां में ये तो। बाबू, न्यू बता, तेरा बेटा कित जा रहा, फोन भी ना ठाता। मन्ने नहीं बता के जा रहा, कित जा रहा, कित ना। कई फोन कर लिए बाबू, उठाता ही कोन्या। भगवान की परीक्षा ले रहा, समझ में नहीं आ रही। क्या हो रहा है? आप आ गए, आपके घर में कुछ हो रहा चाहे ना रहा, आपने कोई परवाह है कि ना है? कितने फोन करे, आपने एक भी ना ठाया। ते तू जीण देगी कि ना? अब घर आ रही जब नहीं जीण दे, बाहर चला जा जब तेरे वो दिक्कत से, के दिक्कत है तेरे? दिक्कत के, घर में चोरी होगी। चोरी होएगी जब, और क्या होएगा? आप तो हांडे जा तू, कदे पार्टियां में, कदे कित्ते, ठीक है? या ना चोरी, जो तू मिनट मिनट पे एक एक चीज पे नाक मारया करती ना, उसका रिजल्ट है यो। या बात आप ठीक कहो, ठीक है? छोरी बाबत है ना, न्यू कह देती, एक साल में एक 2-4 हजार रुपया का खर्चा तेरे सवा है नहीं, उसके माबत इतने भूंडे नाक मारया करती, उसके कर्मा का था यो, जो चोरी हो गई है। आगी समझ में? सही कहो हो, आप न्यू करो, सीधा दियाओ, मैं सूट काटूं सूं। अर ना मेरी नणद ने लियाओ, 15-20 दिन अपने धोरे डाटूंगी, असली लक्ष्मी वा है, रपिये कोन्या। जाओ, इब सूट काट के ले। सीधा देण आली होगी, इब सीधा देण आली होगी। जब मैं खुद कहूँ था, जब तक तू भुंडा लागूं था ना मैं, अर वा भी कती इतनी भुंडी लागे थी, तू एक आंख नहीं भावै थी। मन्ने माफ कर दो, मेरे पे गलती होगी, आज पाछे ऐसी गलती ना करूँ। इसा सीधा दिया अर ना दिया बराबर है। ना जी ना, बराबर नहीं, आप दियाओ, ठीक है ना, इब सूट काट दे मन्ने। अर ना उन्हें गेल लेके आइयो, कदे उड़े छोड़ आओ। मैं तो अपने शहर में तो लेके सामान दिया है सीधा, तेरी उछल देख के ने। हैं? हाँ। सीधा दिया है? हाँ, ठीक है। तेरे लक्षण ना, मका 1.5 साल, 2 साल हो गए, मैं इतनी छोरी का एक भी ना गया था, तेरा ताई बार के काम थे ये, कदे तेरा किम्मा हो रहा, कदे किम्मा हो रहा, कदे मेरी माँ बीमार है, कदे कोई बीमार है। वो तो बस ना देण का बहाना ही था, होण ने तो कुछ भी ना था। आपने यो तो कति सही करया, जो बेकार में कुछ ना कुछ टेक रहेगी, ठीक है ना, ते के बेरा के के और जाता रहे। ना तेरे तो आप अपने संगार की लाग रही थी, छोरी का गौदान, कन्यादान, ठीक है, कदे व्यर्थ नहीं जाया करता। ना, आप कति 16 आने की बात कहो, और आज पाछे मैं भी न्यू करया करूंगी, पाछे मैं पहरूंगी, पहले अपनी नणद ती पहुंचाया करूंगी, ठीक है ना? वा ना रोज रोज ना मंगाती, आवे जब एक आधा सूट जब लेके जा है, अर ना तो साल में तीन चार त्योहार आवे हैं, ठीक है, ठीक घणा ना है। ना, सही कहो आप, आज पाछे या गलती मेरे पे नहीं होगी, मन्ने माफ कर दो। ठीक सै, मैं के कौन हूँ, गलती माफ करण आला ऊपर आला है। ना, फिर भी माफ कर दो, आज पाछे ऐसी गलती नहीं होगी मेरे पे कती। ना, ठीक है, जब तन्ने अपनी गलती का पछतावा हो गया, ठीक है, अण कर ले काम, कोई बात ना, जो हो गया सो हो गया। ले, अब तो चाय बना के नफा तो अपने किस्मत का है, जो होना था हो बस लिया। लेख लिख रखा था, सही हो गया, मेरा अक्कल लाग गई, अक्कल लागण ती यो काम हो रहा था, ठीक है ना? हाँ, ठीक। तो कुछ दुख की बात ना, आगे अपना ध्यान रखूंगी, अपनी नीत साबित रखूंगी मैं। ठीक है। राम राम हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। बहुआं ने आशीर्वाद, बालकां ने प्यार और लद्दो बद्दो म्हारे भाई भतीजे। आज का दिन जो हमने दिवाली का काढ़ा है, सबने मुबारक हो भाई। जो सीधे के ऊपर रोला करे हैं, या बहुत माड़ी बात है। किसे भी भाभी ने न्यू नहीं करना चाहिए भाई। वा भी किसे की नणंद है, वा अपनी इज्जत चाहवे है, और तो उसकी नणंद भी अपनी इज्जत चाहवे है। तो ये सोच के करना चाहिए भाई, जो हम अपनी इज्जत चाहों तो मेरी नणंद की भी उससे बढ़ के होनी चाहिए भाई। जो बहू स्त्री अच्छी तरह प्यार ते देवे है, उसने दो जगह ते बड़ाई मिल रहा है भाई, उसके इनका बहुत बढ़िया पीहर की है। वा छोरी अपने सासरे कहेगी, मेरी भाभी बहुत बढ़िया है। अर तै बे किदे भी नहीं खुणस्याना चाहिए, सीधा प्यार का होया करे, प्यार तै देवे, अर तो उस घर में दिन दोगुनी रात चौगुनी उन्नति होया करे। बेटी बहुत दुआ दिया करे। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम।